जगेर गोर भाईन सेन राम राम, जय सेवालाल। तम देखरे छो टोरी गोर बंजारा, म एसपी नायक सोमला दादा। तो भी आज काई छ कन कतो आपणेन गोरमाटीमा आपण केनी खायेनी हाटो सरकानी, पियेनी हाटो सरकानी, लडेमा हाटो सरकानी, राज लायेमा भी हाटो सरक्या गोरमाटी कोनी। का कन कतो हकेवासु लडेवाळी गोरमाटी जात। तो आपण आज गोरमाटीमा घणो मोटो तेवारो, तेवारो कतो पंडगा, कुणसो पंडगा मोटो कराचा? दसरा पंडगा मोटो कराचा आपण। दसरा डिग्री आय कल तो धेर, एक एक घरेन 10-10 बकरा भी कटच। अनु कन केताणी काटेवाळेन भी मत कन कोनी केरो म, पण काटो, पण जरा अटकळेती, अटकळेती कन कतो एकच घरेमा चार, दी तीन भाई रहते पण सात आठ एक बकरा काटच, हा नाही काटच। एक को, एकाद दी को जोड़ी यार, अतराज पण तमा काई को हातेती करलेन टांगेती वलारो ई कोनी। तम काई को सात आठ एक बकरा काटन बाकी साकी जान फरण वो भगवानेन भांडेरो, ई असो काम कोनी, अटकळेती करो। तो ये तो ज्यादा काई छ कन कतो म केई वीडियोमा कोचू, केई जाग कोचू, दसरा डिग्री आय कन कतो रास मनक्या आपण गोरमाटीमा कतराई को खर्चा करताणी वर्षेर एक दाड़ो कर घणो मोटो तेवारो पंडगा कराचा आपण। तो अत काई छ भिया कतो दसेक मनक्या, कतो दसेक चावणो कन को पण निकाण आजी काई को, एक चार पिसा कमाते खम, ए आंकी काई को माथे पर चढ़ जा, आणि जीव या काई को गुद भरा जा, आणि घणो गर्राती बागड़दा काम करू करच। तो काई छ दसेक मनक्यान केरो छू। तो हाल हाल कनी एक डिग्री आई छ आपणेन। उ काई छ, तू काई को याडीन साती भवानी स्वरूप छ जोण तुळजा भवानीन, मेरामा याडीन, कांकाळी याडीन, आपण काई को लगेती पूछे जे लगू माऊली याडी बकरा मारन दसरार पंडगा करा, मोटो तेवारो। आन वो त हनु अवड़ा भलो अतरा पिसा रुपया काढतानी पेटेन पाटो बांधन तू भगवानेर जोड़ियाती बकरा काटन अतरा पिसा खर्चा करतानी ई करस तो मुसलमानेन बलातानी काई को हाल हाल करास। तोन अक्कल जरा काणी, हरमत तो जरा काणी तोन रेणो काई? ग्वारेर पेदासेर वेताणी, ग्वारेरी वाते करताणी, ग्वारेर ऊपर नौकरी लाताणी, ग्वारेर या बसताणी, कत नौकरी वाळाच कन कोनी, दुसर कुणी केई भी है। तो काई को दसे गर्राती उंदुने, ई चावणो करणच करचो, एक एक मुणा काई को ई, वो काई प्याशन केले रचो काय? वो आव क्वार मुसलमानन झल छरीन काई को, अल्लाह इल्ला मुर्गी सहार तरी कर केदन पटड़ को काट नाके। तो अल्लाह इल्ला कर तो वोर भगवानेन धावे। ए बापू, इदे म बका, म काटरो जकोण मार प्रसाद तू समर्पण करले, इदे तोन म देरो चू, कन वोन हड़दे लाताणी मुर्गी ला इचर किताने केरे लार ते केन केन, उ मा केताणी मुर्गी जो आज काटरो जकोण ई पाप से इंदुन लागे दे, आन धर्म से मनाए दे कन केताणी वो मंत्र उ पड़े जकोण वो आरत। बस केन चढ़ रो, उ तू काटरे जकोण आपण माऊली याडीन आपण बकरा आपण काटरे, आन उ केन भज पूजरो, वोरिन पूजरो। कुणसी बामण लोक आये दे, तार सेवालाले मुणाग, तार धर्मणी याडी मुणाग, तार माऊली याडी मुणाग, तार हतीरामे मुणाग, काई ओर मंत्र पड़च, ओर दलज भरायनी बेटार। ऊपर धोळो पेटेमा सारी काळो। कसन कतो, उ आताणी शतमानं भवति शतायुष पुरुषः शतेन्द्रिये आयुष्येन्द्रिये प्रतितिष्ठति केते का, उंदे पड़पड़न धोका। ओ मा हेटी कळेनी, ऊंची कळेनी आपणेन। उ कोनी, असो काम कोनी। तार घरेमा तू लगेती पूछे जे लगू गोरमा से नानेती मोट घरेमा ब्याजा ताणीन तुळजा याडीर को, भवानी याडीर को बकरा मारताणी कांकाळी याडीर काटाजना, याडी पर तसे हळद्यावाळो पाणी रेणाक बकरा परन तसे धड़धड़ी धरा ताणीन, आन काई को याडीन हरदास करच, एक सात हड़का चढ़ा ताणी याडीन हरदास करन ई करच, याडी लेस, आज कन केताणी, जय भवानी, जय भवानी, पौरावाळी, वागेवाळी, चिन्नापटनेरी धरती याडी, आज लागो भोगतो 12 वर्षेर काटोस रोग याडी, तारो नामेरो जोड़ियारो बकरा काटरो चु याडी, आज बाल बच्चान गावड़ी गोदान, आज हरो भरो रकाड़ेस याडी, आज हरो भरो रिये तो हरो किये, तारो जोड़ियार बकरा काटन तारो तेवारो करिया तो, आज हमेन गोरमाटी किये याडी, काळे मातेर छाये, कळतो ए कळेनी, सुतेर सपनेमा ब्याटर हरदेमा सोने, दूधेती धोळो, सोनेती पीळो करताणीन, आज रो ई भोग भंडार, आज ई जोड़ियार बकरा तू पूर करलेस कन केताणीन, कतराक मजार हरदास करेचे। आपण घरेमा टांडे मारो नायक को, डावसान कारोबारी, आपणे आ भगत संत साध लोग, अतरा पवित्र, अतरा आचो करे। पछ हिंदून सेन छोड़ देताणी तम मुसलमानेन लाताणी हल हल करारो, कतरा पापेरो सरव, जरा काणी हरमत तो रणो काई? हैं? धान खामा धणी रोन गीत गाव वीरारो कन कजू। आपण घरेमा, आपण पिसाती, आपण याडीने, आपण धोकरे, भगवानेन भी सरक फांसी घाल मेल जकोण गोरमाटी जाती। सही कोनी के? मालू याडी बकरा महाराजना याडी 2 वर्षा को वर्षेमा आपण तेवारो करा पंडगा। तो पिसा रजनाज करिया याडी जर कच्चा पंगरा करना ताणी फन हाटो माऊली याडी भांदे ताणी सरक फांसी ले जान दुलमेन भांदे आळ गोरमाटी जात। पण तू हनु कसन कररो? ये लोकेर धर्मेन तू कसन बड़ारो? पछ हनु करीस रा तो सवारे दाड़े पर कतरा पाप लागिये? ये आचो के बला तो एक आता तू हड़दर काढतो, कतरा पापेरो छई, पण तू हनु कसन कररो? येन तो तू हड़दर काढनो काई? इद ई छ म केवणो। डिगरा तक तम कतराई को बाकी साकी लान तम भगवान तमारी याडीन तम करो तो कतेर गो मुसलमान लाता तम कटाओ बकरा तो तमेन साइकार कु है। सात पीढ़ीन सराप लागेवाळ वात छई। तम हलाल करताणी लाताणी घरेर माई कटायक मुसलमाने पालती तो सात पीढ़ीन सराप लागे छन, तम साई वेवाळा छेनी याडी। सप्ता खंडालेर माई सात समुद्र वेर परण साती याडीन एक एक जागला बेसाडताणीन आन तेवारो करेर पंडगार जातेन अतरा हरमत छेनी तम क्वारी क्वारन लाताणी हलाल करे यार काई छ रे? ए जरा काणी तसे हरमतेर वात छ की गोरमाटीरी वेताणीन असो काम करे बागड़दा काम। आपण कतरा मजार गीत घालताणी थाळी बोलते सारी रातरो सवार भजन करते याडीने तुळजा भवानीने एक एक गीत बोलो तो कतरा चांदा सूरतेर नया रचे। पण तम का करेचो? हल हल कराताणी खाओ रे, अक्कल रेणो जरा काणी। ई कतरा बागड़दा वात छे, ई कतरा पापेरो वात छे, का तो हरदे काढणो पड़े। कतरा मजार थाळी मारते सारी रातरो सवारो भजन करते गीत बोलते आपण, पछ हनु का करणो आपण? ई कतरा पापेरो छे ई। जेर घाली तम से जतन करणी काम करो बापू, ई असो पापेरो काम करो मतन, ई असो करेन जाओ मत तम। जेर घाली म केरो जकोण एक हरदे काढो बा, हल हल मत कराओ, दसरा पंडगार तम, तम लगेती पूछा जे लोग आचो काम करण पछतो, आ गोरमाटी किए, ई छ तमेर गोरमाटी जेर घाली, ई हल हल कराताणी मुसलमान बल्लायरो, चार पिसा कला तक आंकी माथे पर चढ़ जा, गर्राती करेरो, चावणो कन करेरो, ई असो बागड़दा काम कम मत, ई गोरमाटी माई छेई, जेर घाली तम से आचो काम करताणीन, ओ याडीन साती भवानी तम से ऊंधे पड़ पड़न धोको तमेन साई वेवाळा छौ, पण ई असो काम मत करो कन केताणी तमेन सेन हरदे करतो, से राम राम, जय सेवालाल, जय गोर, जय भीम।